इस संसार में जब हमने जियो थी, कभी कभी ऐसा भी होएला, पूरा सप्ताह में एक बार भी हमने सेवा में नहीं बैठीला। खाली विश्राम सेवा में हमने बैठीला, बाकी बस समय हमने कभी भी सेवा में नहीं बैठीला और इसने ही हमारे जीवन संसार का काम काज में बीत जाएगा। हालेलुया। लेकिन अगर सारा दिन हम काम करा था, हमने मैंने काम करा थे, लेकिन परमेश्वर के चरण में हम इनके एक न एक समय बैठे जरूरी है। हालेलुया। और परमेश्वर की प्रार्थना करे थे और परमेश्वर कहेला, मुझे समय कर दसमास देवा कहेला। हालेलुया। और वो परमेश्वर के हम इनके समय कर दसमास देवे जरूरी है। और हम इनके क्या करे थे, वह समय में हम इनके प्रार्थना करे थे, सेवा करे थे, एक दूसरे के सुसमाचार बताए थे, केकरो मदद करे थे, केको हेल्प करे थे। हालेलुया। वह समय में हम इनके इस सारे काम के करे जरूरी है। हालेलुया। और जे माने हमने 10 साल से विश्वासी आहे, मैं तो का कहबो, मोर परिवार, मोर नाना जे रहे से नाना विश्वास करलाक, ओकर बाद में मोर अबावन विश्वास करलाक, एखन हमनी विश्वास ही की, तो मैं विश्वासी परिवार से ही है। हालेलुया। ओहे बहुत सारे ऐसा 5 साल 10 साल हुई जाए, ऐसा विश्वासी मन के देखो, मन का हो जाए ना, ठंडा हो जाए ना। हालेलुया। हालेलुया। बहुत दिन ऐसा सेवा संगति में जाते आते मन का हो जाए ना, ठंडा हो जाए ना। और उमने का करे ना, एक समय ऐसा ना आवेला, इस बाइबल के उमने का करे ना, हफ्ता में एक एक दिन भी ये वचन के उमने खोल के नहीं देखे ना। ऐसा जब किताब रखे कला है, तो जब विश्राम सेवा से आवे ना, आए के वचन के बाइबल के इस प्रकार से रख देवे ना और ओहे रखल। जब और अगले संडे आवे, विश्राम दिन, उस समय वो वचन के उमने का बाइबल के निकलाए ना और पोछा पोछी करके और उमने ऐसा करके धैर्य के और सेवा में जाए ना। हालेलुया। ये मने ऐसा पूर्ण विश्वास यह है काले कि मैं जे मंडली से आहन, उ मंडली का उम्र एखन 60 साल होत है। हालेलुया। और बहुत सारे ऐसा विश्वास के देखन, उमने ई वचन के इस रीति से व्यवहार करेना, इस बाइबल के माने इस रीति से व्यवहार करेना। लेकिन परमेश्वर कहेला, जिस प्रकार से हमने हर दिन अपन पेट कर लगिन खैला, उसी प्रकार से आत्मा कर लगिन भोजन हम इनके हर दिन खाए जरूरी है। हालेलुया। पहले हम इन कहाँ से प्रभु कर वचन के हमने खाओ? हम इन तो पढ़े के नहीं जानीला, कल के हमने बागान करे के कभी स्कूल जाइए नखी, हमें किताब पढ़ नहीं जानेला, तो कैसन करके मैं प्रभु कर वचन के खाबो? हालेलुया। लेकिन एखन बहुत सारे ऐसन उपाय निकल जाए जे परमेश्वर कर वचन के हमने लेवे के सकब। हालेलुया। यहाँ कहे के बाइबल है के नहीं, यहाँ अच्छाई बुराई सब कुछ है, लेकिन हम इनके चुने के जरूरी है। हालेलुया। काले के यहाँ ऐसन भी है, एक बाइबल है, डाउनलोड करल जाएला नहीं। यहाँ से जमन पढ़े के नहीं जाने ना, अपन छुआ मन के अगर कही जे बेटा, मुके तोर मोबाइल से बाइबल के निकलाए के, उ कहे कला, बोले कला, बाइबल के निकलाए के तनिक लगाए देनी, मैं बच्चन के थोड़े कन सुनबू। हालेलुया। लेकिन हमें ये सब कभी नहीं करेला, काले कि हमें ले समय नहीं मिलेला। सारा दिन बगन में काम करीला और बगन से जब घरे आवेला तो घर कर काम करीला, खाना मन पकाइला, ओकर बाद खाए पी के सुत देला। कभी कभी तो प्रार्थना भी नहीं करेला। ए, मैं तो प्रार्थना करे भुलाए गेलो। ए प्रभु, मोके क्षमा कर दे, मैं राती घड़ी प्रार्थना करे भुलाए गेलो, मोके माफ कर दे। बस, खत्म हो गेला बात। लेकिन 2 दिन 3 दिन चल गेला और ओहे, ए, मैं राती प्रार्थना करे भुलाए गेलो। और बिहाने उठ के, प्रभु, मोके माफ कर दे, राती प्रार्थना करे भुलाए गेलो। एका हमार जीवन ऐसे ही चलते रही? नहीं। परमेश्वर कहेला जे हमिन के अपन सोच के का करे के, बदलाए के। हालेलुया। अपन सोच के हमिन के बदलाए के। और हमिन के अपने आप के जांचे थे जे जब मैं इस संसार में आलो, मोर माई कर गर्भ में जो के जखन परमेश्वर मोके भेजला और वहीं से मोके चुन लेला ओकर बेटी होए के लिए, आज मोके उद्धार दी है, आज मैं एगो विश्वासी है कौन, तो प्रभु जरूर मोके कोनो ना कोनो काम के सोइब दी है। हालेलुया। और ऊ काम का है के ओकर खोज हमिन के कार्य है। हालेलुया। ओकर खोज हमिन के कार्य है और जब हमनी जाने सकब जे प्रभु मोके उद्धार दी है, मोके क्षमा कर है, आज मोके अनंत जीवन दी है, तो आज जब मैं बैठ तो मैं मोर संगे संगे और के खो प्रभु कर वचन के मैं बताबो और उखे भी मोर संगे संगे मैं स्वर्ग राज कर डहार के देखाबो। हालेलुया। इस बात के हमिन के सोचे है और हमिन के आगे बढ़े है और प्रभु कर काम के हमिन के करे जरूरी है। हालेलुया। हालेलुया। हमार हमार रायपुर में एगो माँ है। हालेलुया। ओकर विषय में थोड़े कुन बात के तोहर बीच में मैं बताए चाहूँ। हालेलुया। रायपुर गोदाम लाइन में वहाँ खाली ये रोमान कैथोलिक विश्वासी मन हैं, लेकिन ज़्यादा नहीं, शायद 5 से 6 परिवार हैं, लेकिन वहाँ टोटल बहुत सारे आदमी माने हैं जे माने प्रभु कर बारे में नहीं सुन रहा है। हालेलुया। और हमने उस जगह में गेले, उस माँ के सुसमाचार हमने प्रचार कर ले और वो माँ को एकले विश्वास करलक। हालेलुया। उस गोदाम लाइन में वो माँ को एकले विश्वास करलक और वो विश्वास में बनल रह गेलक। और जब वो माँ को विश्वास में बढ़ते गेलक, वो माँ का जीवन ऐसा होलक, वो विश्वास में मजबूत होते जाते और एक दूसरे के वो बताते जाते और यहाँ विश्वास में मजबूत होते जाते और एक दूसरे के बताते जाते। ऐसा बताते बताते आज उ माँ को 10 ठो फैमिली के प्रभु के लेके आला। हालेलुया। 10 ठो फैमिली के वो प्रभु में लेके आला। हालेलुया। एक के जन माँ 10 फैमिली के लेके आला। हालेलुया। का आज हमने वो काम के करे सका? हालेलुया। का आज हमने मारे हमीन भी ओहे परमेश्वर कर बेटा बेटी के हमीन के भी परमेश्वर उद्धार दी है, चंगाई दी है, आनंद दी है और हमीन के भी परमेश्वर इस्तेमाल करे सकेला। हालेलुया। ओहले उ माँ अगर सही दला तो आज मैं भी करे सकबो। हालेलुया। ये बात हमार मन में होए के चाहे जे प्रभु आज उस जलपाईगुड़ी कर उ माँ गो आज एकले विश्वास कर लग उस गोदाम लाइन में, आज 10 ठो फैमिली के ओकर तोर में लेके आला, आज उ काम प्रभु मैं भी करे के चाहूँ। हालेलुया। ये बात हमार मन में होए के चाहिए। हालेलुया। हम इनके ठान लेवे के चाहे, प्रभु आज मैं भी करे के चाहूँ ना, मैं भी करे के चाहूँ ना, लेकिन मैं कमजोर हूँ, मैं डराव ना, मैं लजाव ना, आदमी मन कर भीड़ में मैं खड़ा हो नहीं सको ना, प्रभु तो ये मोके बनाओ। हालेलुया। प्रभु से कहे कि प्रभु तो ये मोके बनाओ। पहले कि तो कुम्हार है कि सर मैं मिट्टी है कौन, प्रभु तो ये मोके बनाओ, मैं अपने आप के तोर हाथ में सौंप दो कौन, आज तो ये मोके बनाओ प्रभु, मैं तोर काम करे के चाहो ना। हालेलुया। अगर हमने प्रभु से प्रार्थना करब, प्रभु के कहब, तो जरूर प्रभु हम इनके बनाई। हालेलुया। जब कुम्हार मन के हमने देखिला नहीं, मन का करना बहुत अच्छा से बर्तन के मन बनाए ना। हालेलुया। उसी प्रकार से परमेश्वर हम इनके बनाए ना। हालेलुया। आज मोर मोर घर जहाँ है कि नहीं, कुछ बिहार सुन ना, कभी भी मोर घर कुछ बिहार में है। कुछ बिहार से और उन्हें बहुत दूर जाए के लगेला, ओके दिनहटा कहे ना, वहाँ एगो बहुत बड़का नदी है, वो नदी कर मतलब किनारे में हम इनकर गाँव गाँव है। हालेलुया। और वहाँ आदिवासी बहुत ज़्यादा ना खाई, खाली दो ही ठो धुड़ा है और चारों बटे बंगाली माना है, मुस्लिम माने है, चुड़ुआ माने है। उस जगह में दो ही ठो खाली गांव है एक आदिवासी, मैं वहाँ से है कौन। हालेलुया। और वहाँ जब एक दिन मैं उस समय मैं युद्ध रहलो, शायद मोर 15 साल उम्र रहलक उस समय। एक दिन ऐसा होलक, वहाँ तो बगान ना खे, हमने खेती कर काम करीला, तो उस दिन ऐसा होलक मोर तबीयत थोड़े कन खराब रहे और मैं उस दिन खेती कर काम करे के लिए जाए के नहीं सकलो। हालेलुया। और मैं सोचलो आज तो मैं काम करे के जाए के नहीं सकलो, जान थोड़े कन घर कर काम मन के कर लेबो और थोड़े कन मैं आराम करबो कह के मैं सोचलो। हालेलुया। और जब मैं ई बात के सोचलो और मैं काम मन के कर लेलो और गेल और मैं का। करला उस समय, काले कि हमने उस जगह में जितना आदिवासी मन रहलन, वो माने बांग्लादेश से आवे वाला आदमी मन है का, ओहने बहुत गरीब रहलन। हालेलुया। और हमीन कर ऐसन बांस कर माचा बना रहे और ओहे माचा में एगो लुगा डिसाई के मैं सुत दिलो। हालेलुया। सुत दिलो और ठीक 12 से 1 कर बीच में प्रभु उस समय मुके दर्शन दिखाला। हालेलुया। और उस समय मैं एगो पास्टर उड़ीसा से आए रहे, उगो हमीन के बच्चन से टीचिंग देवत रहे और हर दिन मैं उस पास्टर भेरे जात रहा और प्रभु कर बचन से सीखे कर कोशिश करत रहा। हालेलुया। कहले कि वहाँ पर जितना हमने यूथ मन रहले नी, सब गोटे अच्छा अच्छा परिवार से रहलन और मैं सबसे नीचा परिवार से, सबसे गरीब परिवार से रहला। ओहले मोके मने पत्ता नहीं देवत रहलन। हालेलुया। और मैं मने मने कांदत रहलो, मने मने सोचत रहलो, हे प्रभु, का मैं इतना नीचा हन? मैं कोनो काम करे कर योग्य नाखो कि मैं जिंदगी में कुछ करे नहीं सकबो? प्रभु, तोय मोके चलाओ। हालेलुया। ये बात मोर जीवन में रहला और उस दिन जब 12 बजे मैं सुतलो, प्रभु मुझे दर्शन दिला। हालेलुया। प्रभु कहा थे के जाई मोर सुसमाचार के लेके? हालेलुया। प्रभु कर आवाज के मैं सुने सकलो और वो कहा थे, के जाई मोर बच्चन के लेके? हालेलुया। हालेलुया। और उस समय मैं अचका उठ के बैठ दिला। के बतिया लग, के बतिया लग? घर में केहू ना खाए, सुनसान। के बतियालक मोर से? और मैं सुत दिलो। प्रभु और एक बार बतियालक, के जाई मोर लगिन काम करे के लिए? के जाई? हालेलुया। उस समय मैं जाने सकलो प्रभु मोर से बतिया थे। हालेलुया। और मैं झटे के उठलो और मोर सम्मुख में मोर भाई एक दिन मेला में जाए रहे और यीशु मसीह कर एगो फोटो लाइन के वो आगे बटे ऐसा चिपकाई दी रहे और मैं झटे के उठलो और उठ के एकदम यीशु माने वो फोटो जो है, वो फोटो में मोर नजर गेला और ऐसा लगला जो वो जो फोटो में जो मुख है कि नहीं, वहाँ से वो आवाज को निकला थे। हालेलुया। मुझे ऐसा महसूस होला, वहाँ से वो आवाज को निकला थे, लेकिन मैं वो फोटो में ज़्यादा ध्यान नहीं देलो। मुझे लग लग आज परमेश्वर मोर से बतियाला, आज प्रभु मुझे कहा थे, के जाई? आज प्रभु मैं यहाँ। संगे संगे मैं घुटना में आलो और मैं कहलो, प्रभु, मैं अपन दुई हाथ उठाई के कहे चाहन, प्रभु, मैं जब तोर लगिन। हालेलुया। तो सुसमाचार के लिए के प्रभु, मैं जब तोर मुझे बनाओ। हालेलुया। इस प्रकार से उस दिन मैं वहाँ घुटना में आलो और प्रार्थना कर लो, प्रभु, मैं कमजोर हन, यहाँ कर जितना आदमी मन हैं, मोके मने बहुत नीच सोचे ना, बहुत कमजोर सोचे ना, लेकिन प्रभु, मैं जानो ना तो कमजोर मन के इस्तेमाल कर इसला। हालेलुया। तो कमजोर मन के चला इसला परमेश्वर। हालेलुया। और उसी समय मैं ठान ले लो और जब वो पास्टर अलग, वो पास्टर के मैं बता लो और उसी समय वो पास्टर को मोर लगिन प्रार्थना कर दिलक। हालेलुया। जब वो प्रार्थना करलाक, उसी समय पवित्र आत्मा मोर में आलाक और वो मुझे चलालाक। उसी समय से लेकर मैं घर से निकल लो। हालेलुया। ओकर कुछ दिन कर बाद में मैं घर से निकल लो और जलपाईगुड़ी में आलो और जलपाईगुड़ी में गली गली में जाए के, बाजार में जाए के, गाना गाए के प्रभु कर सुसमाचार के सुनत रहलो। हालेलुया। कहले कि मोके लाज नहीं लागत रहे। कहले कि एखन जब हमने देखिला, अगर यहाँ नगराघाटा बाजार है, बहुत भीड़ है, अगर अचका केहू कहे जे माइक के धार और तो एखन गाना गाओ, हालेलुया, तो बहुत ऐसा आदमी माना है, मन लाजाए ना, डराए ना, मैं नहीं सकबो कह के माने का करे ना, डर भाग देवे ना। लेकिन मोर जीवन में ऐसा एक समय आला जे जखन मोके जहीं बे गाना गावे कहत रहला, प्रभु कर वचन प्रचार करे कहत रहा, हो एक सकला 100 आदमी आए, हो एक सकला हुआ 2 से 3 जन आदमी आए, फिर भी मैं वहाँ प्रभु कर महिमा कर के वहाँ आदमी के इकट्ठा करत रहलो। हालेलुया। कहले कि मैं गाना गावत रहलो और गाना के सुन के बहुत सारे आदमी माने आवत रहलन और बहुत भीड़ हो जात रहे और मोर पीछे जे दादा मने रहलन, जे पास्टर मने रहलन, माने परमेश्वर कर जीवित वचन के प्रचार करत रहन। हालेलुया। और मैं जाने सकलो जे प्रभु सच में तो मोके चुन इस राज्य कर लगिन काम करे के लिए। हालेलुया। और उसी समय से मैं स्नेही परमेश्वर का राज्य कर लगिन निकलते गेलो, निकलते गेलो और एक दिन ऐसा समय अलग परमेश्वर कर योजना कर अनुसार हमारे बीच में जो पास्टर है, उका से। हम इनकर शादी होला। हालेलुया। और एखन हमने रामसई में आहे और उस जगह में ऐसा जगह है के वहाँ कोनो विश्वास ही नहीं रहलन। हालेलुया। उस जगह में हम इनके लेके गेला और बहुत संघर्ष कर ली। कल के अनजान जगह, एक ठो भी विश्वासी नहीं रहलाइन और हमने भाड़ा घर में रहत रहले। बहुत ऐसा दुख तकलीफ आला, लेकिन परमेश्वर कभी भी हम इनके नहीं छोड़ला। हालेलुया। आज उस जगह में रह के हमने सेवा करे सका थी। हालेलुया। तो इसी प्रकार से कभी कभी हमने सोचिला जे प्रभु, मैं बहुत कमजोर हन, जब मैं आगे बढ़े खड़ा होन तो मोरो ई दुयो गोड़ मुरुक कापेला, मैं का करबू प्रभु, मैं कैसन करके खड़ा बू प्रभु? लेकिन अगर हम उपवास कर साथ में प्रभु कर सम्मुख जाब, प्रभु ठिन प्रार्थना करब, तो प्रभु एक दिन हम इनके खड़ा करी। हालेलुया। हम इनके मजबूत बनाई। हालेलुया। कल की परमेश्वर बनाए कला परमेश्वर है के। हालेलुया। आज जे परमेश्वर के हमने विश्वास करे, जे परमेश्वर हम इनके चुन है, जे परमेश्वर स्वर्ग के छोड़ के इस संसार में अलग हमीन कर लगिन, आज वह परमेश्वर का बेटा बेटी हमने है के, तो वो परमेश्वर का हम इनके खड़ा कर नहीं सके? जरूर सकी। हालेलुया। ओहेले विशेष करके मैं माँ मन के, बहन मन के, बेटी मन के यह कहे चाहना, कल के हमें ऐसा कभी कभी होइला, जब हमने भीड़ के देखे तो हमने डराई जाइला, घबराई जाइला, हमने खड़ा होए के नहीं खोजिला। लेकिन हम इनके याद रखे के जे मोर से जीवित परमेश्वर है। हालेलुया। मोर संगे क्या है? जीवित परमेश्वर है। जे परमेश्वर को कहेला जे बेटी तो खड़ा हो, बोले कला मोय है को। हालेलुया। आज वो विश्वास हम इनके रखे नहीं लगे, जब परमेश्वर तो कह दी है जो तो एक बार खड़ा हो, बोले कला मोय है को, तो काले में डराबू खड़ा हो एकले? परमेश्वर तो मुझे कह दी है और परमेश्वर ही का करे, मोर हुई के बतियाई। हालेलुया। और हर समय हम इनके का करे के, डराए के नखे, हम इनके खड़ा होए थे। हालेलुया। परमेश्वर का वचन बताला कि पृथ्वी कर छोड़ तक हम इनके का करे, वो गवाह बनाई। हालेलुया। का तूने माने गवाह बने के नहीं चाहल? हालेलुया। मैं तो चाहो ना, काले कि यीशु मसीह कर वचन बताए के लिए, उकर गवाह देवे के लिए मैं खड़ा होए के चाहो ना। हालेलुया। जहीं भी परमेश्वर मुझे लेके जाए, जहीं भी उकर मुझे खड़ा करे, वो एक भी तो बात हो से भी परमेश्वर का सुसमाचार के उस जगह में जाए के मैं बताबे करबू। हालेलुया। एक समय हमारे जीवन में ऐसा परिस्थिति आए रहे कि पास्टर के कभी कभी खुकड़ी धर के कुदाए रहलन। हालेलुया। जब एगो प्रचार करत रहे, एक दुई ठो विश्वास में आए के उस घर में बैठत रहले, प्रार्थना करत रहले, तो एगो आदमी खुकड़ी धर के आके दूरा में खड़ा रहे। हालेलुया। लेकिन हमने नहीं डराले, काले कि हमें जानीला सेनाओं का यहोवा हमारे साथ में है। हालेलुया। इस जगह में हमने सेवा करा थे तो परमेश्वर का सेना हमारे साथ में है, तो ये आदमी को आ है खुकड़ी धर के, वो कोनो करे के नहीं सके। हालेलुया। और सच में वो आदमी आए के खाली दूरा से ऐसा झाँक के देखला और पिछले घूरला और ऐसा लगला जे केहू हर ओके कुदलाए और वो भाग के चल गेला। हालेलुया। उस जगह में परमेश्वर का करला, अपन बेटा बेटी के रक्षा करला। हालेलुया। और से घड़ी से मुके पूरा रीति से विश्वास होला जे परमेश्वर का वचन कहला नी, जितना भी हानिकर विषय हमारे जीवन में आवे तो कभी भी हम इनके हानि कर नहीं सकी नहीं। हालेलुया। वो तलवार हो सके, वो बीमारी हो सके, वो सतावट हो सके, जितना भी हमारे जीवन में आवे, वो कुछ भी करे के नहीं सकी। हालेलुया। कहले कि परमेश्वर का चुनल बेटा बेटी हमने ही की। हालेलुया। परमेश्वर का पवित्र आत्मा पावल बेटा बेटी हमने ही की। ओहेले वो सारे चीज हम इनके कुछ भी करे के नहीं चाहिए। हालेलुया। कहले कि अगर हमारे जीवन में कमजोरी है, डर है, भय है, तो से घरे हमने का होइला? गिर जाइला। हालेलुया। ओहेले वो डर के, वो भय के, वो कमजोरी के हमार जीवन में जगह देवे के नाखे। हालेलुया। ओहेले आज बहुत बार कहे ना, मैं एगो माँ है कौन, मोके घर परिवार संभाले के लगे, तो मैं कैसन सेवा में जाबो, कैसन मैं घर सेवा में जाबो? हालेलुया। कहले कि परमेश्वर का कहेला, सोच के बदलाव कहेला। हालेलुया। हम इनके सोच पहले सोच के बदला के है। आज जाना तो घर सेवा है 7 बजे है, आज मैं काम से 4 बजे आलो, मैं धमाधम काम कर लो, खाना पीना पकाई के रेडी करके मैं। सेवा में जाके बैठे सकबो। हालेलुया। मैं अपन पेट कर लगेन, अपन परिवार कर लगेन, दिन भर खटलो, दिन भर काम कर लो, रौद में, पानी में बहुत काम कर लो, लेकिन एखन मोके परमेश्वर कर लगेन करे के। हालेलुया। पहला हमन तो सब काम के ओरिया के परमेश्वर के चरण में जाए के बैठे के। हालेलुया। और एक कोशिश अगर हमन कर रही नहीं, हमें बहुत दूर दूर में जाए के प्रभु का सुसमाचार के प्रचार कर सकत। हालेलुया। पहले कि परमेश्वर कही है नहीं तो जा, सारे जगत कर आदमी मन के वो सुसमाचार के प्रचार कर। ई काम सिर्फ भैया बैठन पास्टर मन उमन करना नहीं, कल यहाँ बैठन यूथ लीडर मन उमन कर नहीं, जे बड़े बड़े लीडर मन बैठन सिर्फ उमन कर नहीं, तो हम तुहिन कर भी है के। हालेलुया। यहाँ जो ना विश्वासी है, सब कर है के सुसमाचार प्रचार करे कर काम। हालेलुया। अगर यहाँ जितना महिला बैठा, एक एक जन के तुमने अगर सुसमाचार सुनाबा तो यहाँ कितना माने महिला मना है? 50 जन, 100 जन। अगर 100 जन आहा, एक जन करके सुनाबा तो 100 जन सुने के सकबन। हालेलुया। परमेश्वर का जीवित वचन के, वो उद्धार कर विषय के 100 जन सुने के सकबन। हालेलुया। 100 जन में हो एक सकला 50 जन विश्वास नहीं करलन, हो एक सकला 60 जन नहीं करलन, हो एक सकला 70 जन नहीं करलन, लेकिन बाकी बात हो एक सकल 30 जन विश्वास करलन, मन उद्धार के पाई गेलन। हालेलुया। ऐसा नहीं होला जे जितना कोई के हमने सुसमाचार सुनाई, सब कोई विश्वास करेन। नहीं से घरे हमने निराश हो जाएला। हालेलुया। लेकिन ई बात हमन के ध्यान देवे के जे परमेश्वर हमन के का कह है, ओकर सुसमाचार कहे के हमन के भेजे, तो हमन के सुसमाचार प्रचार कर के आवे के और हमन के प्रार्थना करे के, प्रभु, हमर तोर वचन के ई माँ के बताई हन, ई बहन के बताई हन, ई भाई के बताई हन। प्रभु, उनकर जीवन में तोर जे बिच्चा नहीं, ओकर में छीट दी हन। प्रभु, एकर उ बचाई। प्रभु, तो देखभाल करबे। परमेश्वर, उ विश्वास कर गाछ के तो बढ़ावे परमेश्वर। हालेलुया। ई प्रार्थना हमन के करे के। हालेलुया। आज मैं इनका सुसमाचार सुना लो और छोड़ देला, ओकर से भेंट नहीं करत हन, ओकर से बात नहीं करत हन, ओकर लेकिन प्रार्थना नहीं करत हन, तो नहीं हुई। हालेलुया। ओ मन संगे हमन के बात भी करे के। हालेलुया। सुसमाचार भी सुनाई के, मन का लेकिन प्रार्थना भी करे के, मन का दुख सुख में हमन के मदद भी करे के। हालेलुया। वही हमने का करे सका, वो विश्वासी के, वो आदमी के हमें प्रभु में लाने सका। हालेलुया। और ये सारे काम प्रभु हमें भी सोई थे। हालेलुया। और ओहेले आज विशेष करके जब हमने विश्वास करें नहीं, तो बाबा मने जल्दी विश्वास नहीं करें, भाई मने जल्दी विश्वास नहीं करे ना, लेकिन बहुत सारे जगह में देखन माँ मने और बहन मने ज़्यादातर प्रभु के विश्वास करें। हालेलुया। और जब हमने ज़्यादा विश्वास कर सकिला, तो हमने विश्वास में लाने भी ज़्यादातर सका। हालेलुया। और जब हमने आज प्रभु के विश्वास कर सकले, तो दोसर कोई के भी हमने प्रभु के लेके आवे सका। हालेलुया। ये क्षमता परमेश्वर हमें के दी है। हालेलुया। ओहेले कभी भी हम इनके अपने आप के कमजोर सोचे के ना थे। हालेलुया। और हम इनके हमेशा प्रार्थना करे के परमेश्वर से जे परमेश्वर, तो मोके चाहा। प्रभु, मैं मिट्टी है कौन, परमेश्वर, तो तुम्हारे के इस मोके तो बनाओ। आज मोर भी प्रभु तोर वचन के बताए चाहना। हालेलुया। आज जब मैं वचन में देखिला, जब यीशु मसीह इस संसार में आला, तो एगो कुमारी माँ के द्वारा। हालेलुया। उस समय में परमेश्वर को एक औरत के का करना, चुनना, यीशु मसीह के इस संसार में भेजे कर लगे। हालेलुया। और जब यीशु मसीह इस संसार में आला, ओ ओकर जब धरल गेला, मारल गेला और ओकर में कबर में दफनाल गेला, जब ओकर जी उठलक नी, ओकर बाद में भी एगो महिला ही यीशु पर दर्शन कई रहे। हालेलुया। कहले कि प्रथम दर्शन, प्रथम भेंट एगो महिला ही यीशु संगे कई रहे। ओहले महिला मन कमजोर न है, कहले कि महिला मन के द्वारा परमेश्वर काम करे खोजे। हालेलुया। और आज यहाँ जितना माँ मने आ हैं, मैं चाहो ना अपने आप तूने मन में सोचा, आज मोके प्रभु चुन है तो काल है, मोके काल चुन है, निश्चय कोनो कारण है। ये कारण के हमें के ढूंढे थे। हालेलुया। और परमेश्वर का खोज हमें के करे थे। हालेलुया। और हमें के हमेशा प्रार्थना करे थे, हमें का दिल में चाहत रखे लागी। जे प्रभु, मैं तोर काम के करे चाहूँ। हालेलुया। कभी कभी परिस्थिति ऐसा आ जाएला जे आज मैं विश्वास कर लो, लेकिन मोर बूढ़ा विश्वास कर रहे, भटक गेला, एखन पूरा पिएला, एखन दोसर कोई के सुसमाचार सुनाई जाबो होले मोके कहे ना, तोर बूढ़ा तो विश्वास कर रहे, लेकिन एखन तो भटक गेला, एखन तो पी खाए के उलट जाते। कभी कभी ऐसा समस्या आवे। हालेलुया। लेकिन मोके मोर बूढ़ा के देखे के ना थे। हालेलुया। मोके मोर बूढ़ा के देखे के ना थे। मोर बूढ़ा के देखी? परमेश्वर। हालेलुया। मोर बूढ़ा के देखे कला परमेश्वर के, लेकिन मोके खुद के देखे के और परमेश्वर का राज्य कर लगे सोचे के। हालेलुया। तो आज मोर बूढ़ा पिया थे, खाते थे के मैं जीवन कर बात के, उद्धार कर बात के मैं एक दूसरे के बताई नहीं सकबो। हालेलुया। कभी कभी ऐसा सोच हमारे जीवन में आवेला। हालेलुया। काले के जब हमर बूढ़ा पिया थे तो उनके मैं बदला के नहीं सकूँ। हालेलुया। उनके बदला के सकी परमेश्वर। हालेलुया। और पूरा रीति से हमें के परमेश्वर का जगह उनके सोच देखे और हमें के परमेश्वर का काम करके। हालेलुया। हमेशा मर पति, मतलब यहाँ पास्टर बैठे, हमेशा कहत रहे, मैं सुनत रहो, प्रभु, मैं तोर काम करत हूँ तो मोर काम कर दे। हालेलुया। काहे कि हमारे घर में मोर सास ससुर माने गरकट्टा में रहे ना और हम पति पत्नी खाली उस रमसा में रहिला। उस समय में जब मोर बेटी एखन 10 साल का रहे, ओकर जन्म नहीं हुई रहे, उस समय मास्टर के छोड़ के चल जाते हैं। हालेलुया। और मैं एकले एगो भूत बंगलो में रहत रहे। हालेलुया। बहुत दिन से उस घर में क्यों नहीं रहत रहे, 6-7 साल हो गया। बहुत सारे रूम है और वहाँ वो चमगीदड़ की का कहने के, वो सब बहुत सारे वो भीतर रहत रहा है और पापा से लेकर तो इतना ऊंचा तक आई के ढीप कर दे रहा है। तो हम के उस समय उस जगह में भेजल गला। अब घर खोजाते मिलबे नहीं करत है। अब सबे है घर में दिखाई देना। अब मास्टर सोचलक, ठीक है घर में रहल जे। हालेलुया। तब जाए के सफा करना और वहाँ रहे लगली। हालेलुया। और उस जगह में मुझे एकले छोड़ के वो चल जात रहे और हमेशा यह प्रार्थना करत रहे, प्रभु, मैं तोर काम करे ले जात हन, तो सुसमाचार के सुनाए ले जात हन, तो मोर काम के कर दे, मोर परिवार के देखबे, मोर पत्नी के देखबे कह के हमेशा ऐसा प्रार्थना करके निकल जाते रहे। हालेलुया। और कभी भी कोई भी ऐसा परेशानी नहीं आला, कोई भी ऐसा प्रॉब्लम नहीं आला। हालेलुया। काहे कि वो मुके परमेश्वर के हाथ में जीमा दी के जात रहे और परमेश्वर क्या करत रहे? ईमानदारी के साथ में अपन जीमा के निभाते रहे। हालेलुया। और यह रखे, प्रभु हमें के जे काम दी है, हम इनके ईमानदारी के साथ में करेंगे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। सच है, प्रभु हमें से बहुत प्रेम करेला। हालेलुया। आज का हमने प्रभु के प्रेम करेला का? हमने परमेश्वर से प्रेम करेला? अगर हमने परमेश्वर से प्रेम करेला तो जरूर ओकर सुसमाचार के लिए के हमें निकलो। हालेलुया। ओकर सुसमाचार के बताए के जरूर हमें का करब? निकलो। हालेलुया। अगर हमने परमेश्वर के प्रेम करेला, ओकर बात के लेके, ओकर लव लेटर के लेके, एक दिन ना एक दिन हमने अपन घर से निकल के जा और दोसर कोई के बता। हालेलुया। सच में परमेश्वर कितना प्रेम करेगा परमेश्वर के। हालेलुया। जिस प्रकार परमेश्वर हमें के प्रेम करेला, हमें के भी परमेश्वर से प्रेम करेगा। हालेलुया। ओकर हर आज्ञा के माने है और ओकर आज्ञा के अनुसार हमें के जीवन बिताए। वचन के सुने कला नहीं, बल्कि सुन के चले कला हमें के बाने थे। हालेलुया। तो सच में परमेश्वर महिला मन के बहुत आयत रूप में चलाए खोजेला, लेकिन वो चाहेला हमें के इच्छा का है के। हालेलुया। अगर आज हमें के इच्छा है कि प्रभु, मैं तोर लगे काम करे चाहला, एक बार हमें मुख खोल के कहा तो प्रभु हमें के बनाए शुरू करी। हालेलुया। तो इस समय और हमने अपन अपन स्थान में खड़ा हो जा। इस समय हमें प्रभु से कहा, प्रभु, आज मैं चाहो ना तोर काम के कार्य कर लगे। आज मैं चाहो ना प्रभु, तो वचन के ली के निकले कर लगे, लेकिन प्रभु, मैं कमजोर हूँ, तो मुझे मदद कर। हालेलुया। अब इस समय अपन अपन सिरों के झुकाते हुए।